रे मन्नै राम मिल्या सै, तमनै मैं ला दूंगा भाई। रे मन्नै राम मिल्या सै, तमनै मैं ला दूंगा भाई। इब देखो दुनिया में आज तई आप इतने बड़े हो लिए, किसे नै या बात तो कही हो के मन्नै राम मिल्या है, थमनै मिलवा दूंगा, एक भी कोई बता दो। किसे पर नहीं कही था, मिल्या ही कोनी किमे। के कहेंगे भाई, उसका तो किसनै बेरा पाट्या आज तई, इसी इसी बात बोल देंगे। अरे बाप है म्हारा, तो बाप लुकदा हांडै अर हम टोंदे हांडां, वो प्यार का सागर बाप क्यूकर होगा? सोचण की बात है। इब तै आगै न्यू मत कहियो, नहीं किसे नै फेट्या। इब तै आगै न्यू मत कहियो, नहीं किसे नै फेट्या। पकड़ आंगली चाल मिला द्यूं, यो तेरा बापू बैठा है। मन्नै राम मिला सै, तमनै मैं ला दूंगा भाई। इनमें सेलक सी होगा है। ये कर सका दे। तमनै मैं ला दूंगा भाई। ये बात है। औरां बरगा सत्संग ना सै, बात कती सै न्यारी। औरां बरगा सत्संग ना सै, बात कती सै न्यारी। रचता रचना भेद बतावे, बात खोल दी सारी। रे मन्नै राम मिल्या सै, तमनै मैं ला दूंगा भाई। सारी बात खोल के बता दी भगवान नै। क्यों हम न्यू सोचां थे कोई मर जा जब बोला स्वर्ग में चला गया। कहण में आवती या बात है। तू जब न्यू कह दे आड़े किते झुग्गी में जन्म ले रहा है तो जिनका गया है उन्हें बुरा नहीं लगेगा? तो कम से कम अच्छा बोल दिया। पर कोई न्यू बूझ ले, यार, यो तो रोज किया करता और इसे इसे स्वर्ग में जा है। कोई इसनै अच्छा तो किमे करया ही नहीं, निरा ए भूंडा करया करता। और आज हम बैठ के न्यू कहां, हाँ भाई, ये तो स्वर्ग में गया भी नहीं। स्वर्ग इस धरती पर था जरूर, पर आज उसका जिक्र इतना ही रह गया, कोई मरे जब कह दे है स्वर्ग में गया। स्वर्ग कद था, या भगवान नै खोल के बता दी के बच्चे, इस दुनिया में शुरू वाला जो टाइम था ना, बड़ा सुंदर था। जो देवी देवता जिनकी मंदिरां मूर्ति धरी है ना, जिनकी धोक मारदे हांडो हो, राम कृष्ण, ये सारे स्वर्ग के देवता थे, पर भगवान नहीं थे। क्यों, भगवान शरीर आला कोनी हो सके। जो बहन जी नै बताया ना, वो माँ के पेट तै जन्म ए ना लेता, तो इसा तो एक शिव जी है, उसके ना हाथ ना पग, स्वयंभू जिसनै कह दिया। तो एक भगवान है और बाकी सारे है उसकी रचना। रचनिया एक है रचता, और बाकी जो दुनियादारी है वो सारी है उसकी रचना। तो रचता और रचना का आज तक किसे नै भेद नहीं बेरा पाट्या था। भगवान ज्ञान का सागर है, उसनै आके इस टेम पर देखो यो चित्र मार दिखा है। पूरा की आखिर में, इस खेल का आखिर में आके सारा खुलासा कर दे है के बच्चे, शुरू में के दुनिया थी और वाए बिगड़दी बिगड़दी इसा ढूंढ हो गया जिसा यो हो रहा है। यो कदे बण्या था जब इसा कोनी होगा। आप के मानो इसा ही बनाया था अगले ने, यो जब का था, है ना? और आज इसा है यो, आज यो इसा हो रहा है भाई, पड़ जाएगा, इसमें तो लिख लो, बन रहा है कि नहीं? न्यूए या दुनिया धरती पर स्वर्ग थी और आज वो हमने बिगाड़ बिगाड़ के इसी बनाएगी। ये देखो, ये चीर हरण होने लग रहा रोज की कथा। या हमने बनाई है, भगवान ने तो इसी बना के नहीं। यो भेद किसे नहीं बेरा था। सारे गुरु गोसाई न्यू कह थे, सारे युगां में रोले होंदे आए। राम के टेम रावण था, कृष्ण के टेम कंस था, इसलिए किसे भी युग में सुख शांति कदे थी कोनी। जै थम चाहो तो मोक्ष ले लो, जन्म मरण तै पांडा छूट जाएगा। या झूठी बात म्हारती बता रखी। भगवान न्यू कहे, मोक्ष एक का भी ना हो, जन्म मरण तै पांडा किसे का भी ना छूटे। बेशक कोई आंख बंद कर रहा है, कोई कान बंद करवा दे है, अर बोले ध्यान लाओ, कुछ ना हो। बात बनेगी भगवान की सुन के अपने आप को तैयार कर लिया, नई दुनिया सतयुग के लायक। यो भगवान आवे है इसी पुरानी दुनिया ने गजब की दुनिया, सुंदर दुनिया, स्वर्ग बनाने का। और खुला चैलेंज हो है उसका, भाई कोई किसे जात का, किसे धर्म का, बूढ़ा हो, बालक हो, बीमार हो, कोई भी आओ, सिर्फ मेरी सुन लो और इस लायक बन जाओ। इसमें के टोटा है बताओ? ना खर्चा, ना कोई खुबानी, है? ये बात सुनो। लख चौरासी न जूण बतावे, न घट में राम बसावे। गुरु गोसाइयां ने के बता दी कि तम लख चौरासी जूण, यानी एक बार कुत्ता बन के, एक बार गधा बन के, एक बार सूर बन के, न्यू जन्म लेंदे लेंदे एक बार माणस बनोगे। या म्हारती बता दी। यो तो शुक्र है हमने सुन के अपने अंदर वा पक्की कोनी करी, ना तो थारी बीमारी टेंशन खत्म ना हो। जै तमने न्यू हो जाए ना कि भाई यो सूर जो हांडे है नाली में, और मैं आज मरगी तो यो सूर बनूंगी, तो आपका बीपी शुगर ठीक ना हुआ। लाख चौरासी का। आप सोचो, ये तो शुक्र है हमने सुन के सिर पर के तार दी, ना थम इसने पक्का मान के देखो, आपका टेंशन कसूता हो जाएगा। यो तो आज की जिंदगी तो नरक हो ही रही है, और जांदी ए या बनना पड़ेगा। यो कोई ज्ञान था? इसने आप ज्ञान कहोगे? ज्ञान तै आदमी सुखी होगा का उसके टेंशन बढ़ेंगे? यो ज्ञान म्हारती सारे ती बता रखा था, हमने रट लिया, महात्मा बतावे है तो बनते होंगे। भगवान नाट गया, न्यू बोल्या, बच्चे तू देवता था, अर तन्ने घटिया काम करे तो तू ही भी सा हो गया। दोबारा देवता बनन खातर मेरा ज्ञान सुन ले, बस फिर बन जाएगा, फिर सुख होगी। तो लख चौरासी, इन गुरुआं ने बड़ा गदर मचा रखा है, जो कह के आदमी खुंड रखे खामखां ए। बोले ये गधा घोड़ा। और मैं न्यू कहूँ थम वो वीडियो ही देख लो, कितने वीडियो आजकल उपलब्ध हैं जिनमें न्यू बतावे है भाई पिछले जन्म में यो फलानी जगह जन्म ले रहा था और माणस ही था। एक ने भी न्यू नहीं बताई यो खागड़दार उड़े पेड़ तले बैठा रहा करता। वहाँ थम कम तै कम इन वीडियो ही ने देख लो, कोर्ट में भी केस डाल के तो इब तो अपना आप ने अमेंड कर लो, पर नहीं। एक पहाड़ा पढ़ लिया लख चौरासी, वो उन चेल्यां ने बताया था। इसलिए मैं कहूँ हूँ कि यो ज्ञान सुण्या पाछे हमने न्यू लागेगा ये खूंद रहे थे, ये भगवान की बातां हल्की करें थे, राणी जाणी कुछ नहीं। लख चौरासी न जूण बतावे, न घट में राम बसावे। जन्म चौरासी मानस जूनी, कल्प कल्प दोहरावे रे मन, राम मिल्या सै तब मैं मेला जूंगा भाई। ये सारा गीत कोनी सुनाऊं, क्योंकि म्हारे जो खास, जो आप खातर आखिरी पीस है ना, वो मैं चाहूँ हूँ आपने टाइम दे, ठीक है? इसलिए थोड़ा सा और बताया, वो ना ज्ञान तो कसूता है, रोज सुनोगे ना, कति नी सा बरसेगा। और दुख टेंशन, ठीक है, बैठ जाओ, दुख टेंशन खत्म हो जाएगा। सेड़ मसाणी सेड़ ओबरी, सब तै पैंडा छूटे। देखो, कितनी भक्ति में चौराहे पर मैं देखूं हूँ, कोई चौहारा जज बूढ़ा, कोई टेकरी धरया, कोई उसमें किले धरया, हैं? और लोग डरते उस तै टले हैं। मैं वॉकिंग करण जा जब चौराहे कहीं आऊँ, तो मैं देखूं कोई भी किसी की हिम्मत नहीं होती उसके ऊपर के लिकड़ दिया अपनी हिम्मत से। क्यों हिम्मत आई है? क्योंकि जो इन सब का बाप है, वो अपना साथी है, वो मेरी मानेगा। वो न्यू कह है इनका अंधेरा दूर करे। ये क्यों छोटी छोटी इच्छा खातर क्यों डरे? यो हो जा ना कदे, यो हो जा ना कदे, बालकां का न्यू हो जाए। कुछ नहीं होगा जब भगवान के बड़ गए तो। इसलिए ये सारी चीज जो मन में एक भ्रांति के रूप में हांड रही है ना, इन तै मुक्ति करवा दे है, पांडा छुटवा दे है। नहीं तो किसे की ताकत नहीं हुई आज तई। वो गुरु जी नाम जरूर दे देंगे और न्यू कहेंगे होली दिवाली भी करता रहे, यो भी करता रहे, पीपल भी सींचता रहे, हैं, भक्ति भी करता रहे। अरे फिर ये इतने करने थे तो तेरे नाम का के फूकांगे नहीं? पांडा नहीं छूटता। असली बात बनेगी शिव जी का ज्ञान तै, इस गंगा में नहाया तै, इस बिना बात बनेगी। पहला आइए गाम बड़म पे, फिर आगू ले चालूं। पहला कित आणा है? गाम बड़म। बड़म बताई है टीम। बड़म बात जानते होंगे, 12 बड़म। मैं भी दो। पहले उड़ा आना पड़ेगा। क्यों आना पड़ेगा? क्यों उड़े तै यो ज्ञान की गंगा लिकड़ी। जिसने यो गीत बनाया है वो बड़म का रिटायर हो रहा है, हेडमास्टर तै रिटायर हो लिए और अपना सारा जीवन, पूरा परिवार उसका ज्ञान में है। और हर संडे ने बड़म में बहुत बड़ी क्लास हो है दोपहरी में, आप जिसी माता हो हर संडे। और हर बृहस्पतिवार ने भ्याणी सेक्टर 23 में हो है उसकी क्लास, उड़े भी पहुंचे है। 80 साल का बूढ़ा आदमी है, बिना लाठी चाले है और न्यू उड़ता जा है, आप उसकी चालते देख लो कि इसने किमें पा रहा है। और या बात गांव वाले कहे हैं, मरावटा बोले, है ना? तो ऐसी जो ज्ञान की गंगा जो लेके आया है उस पूरा इलाके में, और आज उरे गोरड़ ते, गोरड़ नाम है इसका, ये गोरड़ गांव ते आ गई, और उनका तो प्लान में बहुत बड़ा है, दूर दूर ते ज्ञान की गंगा ले जाने का। देखो, तो उड़े आपने आना पड़ेगा बड़म। जब यो काम थम कर सको हो, तो न्यू समझ लो सारे तीर्थ आपके पूरे हो जाएंगे। जो ज्ञान की गंगा, जो शिव जी की गंगा है, उसके ऊपर कुछ नहीं है। ठीक है, तो गांव बड़म में पहले आओगे, फिर आबू ले चलांगे। आबू में के है? क्यों भगवान शिव जी जिसका इतना जिक्र इतनी करा थे, वो आबू में, माउंट आबू में, राजस्थान में आवे है और किते नहीं आंदा। जो कण कण में बतावें थे, सबके भीतर बतावें थे, ये सारे झूठे थे, इन एक ने भी नहीं बेरा था। साची बात तो है यार। वो एक जगह आवे है और उड़ा की आपने या प्यास बुझाण का मौका मिले। पहला आइए गाम बड़म, फिर आगू ले चालूं। इंद्र शर्मा नुआ दुआ के उसकी जोड़ी घालूं रे, मन्ने राम मिल्या से, तमने मिला दूंगा भाई। गाओ सारे। मन्ने राम मिल्या।